परीक्षा देवे से न डर है, लेकिन समय और प्रभाव से डर है। हमार जो है सेवा के निरंतरता खो रहा है। अगर सरकार पूरी तरह से संवेदनहीन होता है, आँख कान नाक ओकर सब खत्म हो गए हो, तभी नंद वंश को समूल नष्ट कर दिया एक चाणक्य ने, तो क्या यह 4 लाख चाणक्य, शिक्षक रूपी चाणक्य, इनको रहने देगा? तोनी देख रहे मगही न्यूज और हम ये निशिकांत। अभी हम मौजूद ये पटना के गर्दनी बाग धरना स्थल में, जहां हमर मुलाकात अभी चल रहे है बिहार माध्यमिक शिक्षक संघ के धरना। शिक्षक नियमावली 2023 के खिलाफ ये लोग प्रदर्शन कर रहे थे, यहाँ धरना कर रहे थे सरकार के खिलाफ में। और अभी हमर मुलाकात होले है एगो शिक्षक हथिन। क्या नाम है सर आपका? मेरा नाम सत्येंदु कुमार प्रियदर्शी। वह शिक्षक हखिन, परिचय करा दियो। यह शिक्षक हखिन जे हाल फिलहाल में जाति जनगणना में नीतीश कुमार के जाति के गणना केलखिन है। तो इनका से हम जाने ये कि की परेशानी है, इनकर क्या परेशानी है? मगही में बहुत सारी परेशानी है। कहने का तो क्या कहें, दिल जल रहा है और गला रूंध रहा है। दिल जल रहा है और गला अभी आप भाषण दे रहलू हल तू, त ओकरा में एगो शायरी भी बोलल हल। उ वाला शायरिया बोलू फिर से। हाँ, बोललिए हल, दू गो शायरी बोललिए। शिक्षा और शिक्षक पर बोललिए कि अंधकार है, अंधकार है वहाँ जहाँ आदित्य नहीं है। आदित्य माने सूरज ना है। अंधकार है वहाँ जहाँ आदित्य नहीं है, मुर्दा है वह देश जहाँ की शिक्षा और साहित्य न है। तो जहाँ पर जिस जिस प्रकार से, जैसे अगर कोई देश में सूरज अस्त हो गए तब पूरा जो है अंधकार छा जा है, ठीक उसी प्रकार से एकदम सेम टू सेम जहाँ शिक्षा और शिक्षा के अब अपमान हुआ है, उसका आदर सत्कार ना होता है, तब पूरी तरह से समाज जो है ध्वस्त हो जाता है, रसातल में चल जाते। अच्छा, ई धरनामा जे दे रहलू है, की कहे ला चाहो सरकार के? धरनामा दे रहा लिया हमनी जो है, हम खास करके अपने बारे में बता रहे ना, बाकी शिक्षक नियोजन में हम प्रथम शिक्षक नियोजन में एलिए, मात्र 25 साल के अवस्था में एलिए है, एकदम नवयुवक हलिए। उस समय बीपीएससी का यूपीएससी पास करे के भी क्षमता हम रखा हलिए, है ना? लेकिन दुर्भाग्य हलै कि सरकार ने अपन कमीशन के दरवाजा बंद कर दिल और हमको नियोजन के रूप में ये जो है माला पहनने पड़ले, अभिशाप रूप में, नियोजन रूपी अभिशाप के माला हमरा भी पहने पड़ले। चूँकि बेरोजगार हलिए, तो हमरा नीतीश कुमार, हम लोग बड़ी आशा कैले थे कि नीतीश कुमार जी तेजस्वी जी के साथ आएंगे तो ये जो है हथी देथिन, कहलथिन कि पहला कलम से हम जो है आप लोग के कंट्रैक्ट सिस्टम को ख़त्म कर देबै। लेकिन आज तक 16 का 17, 2007, 18, 17, 16 साल, 16 साल कंप्लीट कर रही, 17वां में प्रवेश के लिए, लेकिन आज तक नीतीश कुमार, इनके सहयोगी माननीय तेजस्वी यादव जी भी कुछ न कलथिन और हम लोग के शोषण कर रहा, मानसिक, शारीरिक, सामाजिक, हर प्रकार से प्रताड़ित करके अपमानित करे के काम कर रहा थी। यह हमारे लिए न केवल हमरा ला, बल्कि यह संपूर्ण समाज के लिए दुख के बात है। अब संपूर्ण समाज के लिए दुख के बात कैसे है? इस रूप में कि सब जो है शिक्षक को एक शिक्षक के रूप में और कितना पैसा रह देते। अरे अंधा, अरे समाज, ए पगले, आप उस दर्शन को क्यों भूलते हो कि हमारा तो आधी नौकरी खत्म हो गई। अच्छा, जे बात है कि नई नयका जे नियमावली है, ओकरा में बीपीएससी के परीक्षा देवे पड़ती बीपीएससी। सब नियोजित शिक्षक के, नयका शिक्षक जब भी बहाल होती है उनको। बिल्कुल। ठीक है, तब परीक्षा देवे से डर होगा? ना ना, परीक्षा देवे से न डर है, लेकिन समय और प्रभाव से डर है। हमार जो है सेवा के निरंतरता खो रहा थी ना, सेवा के निरंतरता हमार लॉस छोड़। 16 साल के जो सेवा हाल है हमार, वो निरंतरता लॉस होकर के हम फ्रेशर के साथ बैठबे तो हमार निरंतरता दे देथिन। हमरा जो है वो वेतन संरक्षण के लाभ देथिन, पहले से जे ही है वो वाला संरक्षण दे देथिन, सेवा निरंतरता दे देथिन, वेतन संरक्षण के लाभ दे देथिन, है ना? और ये जो है परंपरा रहा है, हम नहीं कह रहा लिया, ये परंपरा रहा है हमारे देश समाज का, सर्विस का, सर्विस कैडर का। ये रूल रहा है कि जो विगत कई साल से नौकरी करते आ रहा थी ना, उनका नौकरी में निरंतरता के लाभ देहु, उनका डिपार्टमेंटल परीक्षा लेहु, ना कि फ्रेशर जैसन फ्रेशर। एगो आव परीक्षा टीएट देलहु, टीईटी, हाँ, बीएड या बीएड के बाद एसटेट देलिए। हाँ, देलहु, ओकर बाद अब बीपीएससी के परीक्षा देवे पड़तो, तऽ कहीं ना कहीं। सरकार ई तो नहीं कह रहा कि तू योग नहीं हो। योग्य योग की बात नहीं है, समय और प्रभाव का बात हो है। समय जब बीत जाए ना तो योग आदमी अभी अयोग्य होवे लगा है। हाँ। अच्छा, तो जब योग नहीं हलू, जब योग नहीं हलू तो नीतीश कुमार के जनगणना कैसे कर दिलू? तो वो तो बात है कि वो तो वो ना डिटरमाइंड करते हैं। हम अपने बात में कैसे कही कि हम योग्य है? हमार योग्यता के परीक्षण तो हमारा बच्चा करते जरा हम पढ़ा रही है। हमार कहल गेले है, अब तू कहलू तो अब आओ एगो बात याद आ गेलै कि अंधकार है, सॉरी सॉरी सॉरी, साहित्य ही शिक्षा, साहित्य ही समाज का दर्पण है, साहित्य ही समाज का दर्पण है। जैसे दर्पणवा ले ले हो, अपन चेहरवा में देखो कि हमर कहाँ गलती लगल है, बिट्ठा लगल है, गंदगी लगल है चेहरवा में, दर्पणवा दिखा दे है। ठीक उसी प्रकार से साहित्यवा में, साहित्य में जो है हमरा दिखाई दे कि कहाँ कहाँ हमार कमी है शिक्षा में। तो हमरा में जो कमी है हमरा बचवा बतैते हो कि हमारा गुरुजी के ना आवा है, हमारा गुरुजी गलती लिखा थी, हमारे गुरुजी गलती पढ़वा थी। देखिए, अभिमान के तो बात ना कर रही है, लेकिन आर्ट्स के विषय हम जो है पढ़ लेबै रात के, तो आर्ट्स के विषय सभे पढ़ेबै और ओकरा साथे एगो और बात और जोड़ दै है कि हम मैथवो पढ़ा देबै। तू नालंदा के मुख्यमंत्रियों नालंदा के, तो डायरेक्टे जाके कहा ना बोल दे। तो बात है कि यहाँ पर हमारे व्यक्तिगत अगर मामला रहते हो तो कब के पहले चल जीती हो, लेकिन ये तो समूह के मामला ना है, तो समूह के मामला तो समूहे से ना सुलझावल जीता है, व्यक्तिगत मामला ना है, इसलिए ना चाह रहा है। और अगर जैती हो व्यक्तिगत तो व्यक्तिगत मामला तो सुलझ जीतो, हम जाना ही है, लेकिन ये समूह के मामला है। कारनामा को बाद अगर स्थिति में सुधार नहीं तो इतना कुछ करबे? हंगामा अधिकार और कर्तव्य के बात के लिए तो अधिकार तो मांगे से मिलिए जा है, और अगर सरकार पूरी तरह से संवेदनहीन होता है, आँख कान नाक ओकर सब खत्म हो गए हो तभी न सुनते। ऐसे प्रजातांत्रिक व्यवस्था में सरकार के ये नियम है कि ओरा सुने पड़ा है। नहीं सुनते तो अब नहीं सुनते तो कहल गेले है कि हिंसक लड़ाई तो शिक्षक नहीं लड़ा है, कलम से लड़ाई, अहिंसा के लड़ाई लड़वाए। और अहिंसा के लड़ाई लड़ते लड़ते जब हमारा गांधी जी अंग्रेज के यहाँ से भगा सकाथिन, जो कि हमार कोई न हलै, तो माननीय नीतीश कुमार जी, माननीय तेजस्वी यादव जी, ये दोनों तो इस राज्य के, इस देश के, हमरा जो है अपने जमीन के आदमी। आप सब कौन की भगा देबे चुनाव के बाद? चुनावा तो प्रजातांत्रिक ऐसा चीज होता है, प्रजातांत्रिक ऐसा व्यवस्था हुआ है कि चुनावा के बाद उनका तो दरकिनार करिए देता है, चूंकि जनता जनार्दन होवा है प्रजातंत्र में, राजतंत्र ही ना है। नालंदा में ये सब चल तो नालंदा में तो जब चाणक्य जी हलथिन, चंद्रगुप्त चाणक्य, आप भी जाना हो तो चूंकि मीडिया जगत से, तो चाणक्य के बेइज्जती किया था ये जो है गुप्त साम्राज्य के अंतिम शासक घनानंद अपना घमंड में आके, तो चंद्रगुप्त जो है एक ऐसा बालक खोजा, चंद्रगुप्त मौर्य को चाणक्य खोजा, सॉरी चाणक्य खोजा। जब जो है क्या कहें हम, जो घनानंद घमंड में आकर के चाणक्य जैसे गुरु का बेइज्जती किया, अपमान किया, तो उन्होंने चंद्रगुप्त मौर्य को खोजा और पूरा जो है घनानंदी नंद वंश को समूल नष्ट कर दिया एक चाणक्य ने। तो क्या यह 4 लाख चाणक्य, शिक्षक रूपी चाणक्य इनको रहने देगा? नहीं रहने देगा। धन्यवाद सर। यह थी शिक्षक जे हाल ही में नीतीश कुमार के जनगणना, जाति जनगणना कैलती हल और इनका से हम जान रही हल कि इनकर विचार है और काहे धरना कर रहे थे। ऐसे ही अपन खबर के देखते रहो और प्यार आशीर्वाद देते रहो। धन्यवाद।